अभी एक परंपरा से चल पड़े हे। मंत्रालय ले घलो आदेश में जौन हे, पोरा तिहार के छुट्टी ह पोला तिहार लिखा के निकलत हे। हमन कहाँ जाथन? हमर प्रकृति के विनाश तो होई गे, हमर भाषा संस्कृति के विनाश घलो होवत हे। त एकर बर हमन काय करत हन? मैं निवेदन करत हूं आप सब सो कि आप पोरा के बधाई दव, पोरा तिहार ला मनावव। पोला का चीज हे? पोला का ए? अइसन अपभ्रंश काबर? छत्तीसगढ़िया मन बुद्धिजीविता के देखावा करे बर अंते के तंते कहाथे, अंते के तंते लिखत हे। काबर? हमर आदि धर्म संस्थान के गुरुजी सुशील भोले जी के मैं लेख ला पढ़े हंव, कतका सुग्घर तरीका ले उन बताए हें। पोला, भोरका, भोंगरा, त का भोरका भोंगरा तिहार मनावत हो? पोरा हमर तिहार ए ददा हो, पोरा हमर तिहार ए बहिनी हो। पोरा, पोटरी पान, ये तिहार किसान के, ये तिहार प्रकृति के, ये तिहार हमर धान के, धान के पोटरियाय के, गर्भ धारण करे के तिहार ए, जेकर सेती एला पोरा कहे हे, पोर फूटना। निवेदन करत हंव मैं, सुशील भोले जी के आलेख ला निश्चित ही सब्बो छत्तीसगढ़िया मन ला पढ़ना चाही। आदि धर्म संस्थान के सुशील भोले जी निरंतर, निरंतर आदि धर्म के प्रचार करत हे, शिव के प्रचार करत हे। कोन हे शिव? ये प्रकृति ही शिव हे। आदि धर्म, आदि, अनंत बेरा ले, आदि काल ले, सनातन, शाब्दिक अर्थ हे सनातन धर्म अउ आदि धर्म। प्रकृति पूजक धर्म ही सनातन हे। प्रकृति से ही जीवन के शुरुआत होए हे। तो मैं विनती करत हंव सब्बो छत्तीसगढ़िया मन ला, अपन तिहार बार के अपभ्रंश मत करव। ओला आने ताने अंते तंते ओला शाब्दिक अर्थ में पिरो के ओकर अपमान झन करव। पोरा ला पोरा कहव, पोला के तिहार दे के जरूरत नहीं हे। बुद्धिजीविता के प्रमाण दे के होड़ में हमरे छत्तीसगढ़िया भाई मन आने आने तरीका ले इहां के जउन पारंपरिक तीज तिहार हे, ते मन ला तोड़त मड़ोरत हे। मैं उन सब्बो झन ले निवेदन करत हंव कि आप एकर रूप ला वास्तविक रूप म ही प्रेषित करव, लिखव, बांटव। पोरा तिहार के जेकर गाड़ा गाड़ा बधाई आप सबो झन ला, बहिनी महतारी मन ला। अउ मैं पहिली भी बताए हंव कि हमर माता कौशिल्या, हमर बहिनी कौशिल्या तीजा मनाए बर आए हे, तो आप सब ओखर दर्शन, ओखर आशीष चंदखुरी म ले सकथव। भांचा राम घलो हे, ओकर बर नंदिया बइला घलो थापे हे हमर राकेश तिवारी कका ह। त नंदिया बइला घलो हमर भांचा मन जउन हे ढुलोही, दीदी ह, कौशिल्या महतारी ह हमर ठेठरी खुरमी बनावत हे, अइरसा पोपची बनावत हे, त ओहू ल खाए के नेवता हवय। अउ जतका हमर भाषा ला आगू बढ़ाए के उदिम होवत हे, चाहे वो फिल्म के रूप में ही क्यों ना हो, तो आप सबो छत्तीसगढ़िया मन, सबो प्रदेशवासी मन, सबो छत्तीसगढ़ी भाषी मन एला आगू बढ़ाए के उदिम करव, एला अपन मनोरंजन में शामिल करव। छत्तीसगढ़ी गीत, छत्तीसगढ़ी फिल्म, छत्तीसगढ़ी लेखन, छत्तीसगढ़ी साहित्य, छत्तीसगढ़ी संस्कृति, छत्तीसगढ़ी सवांगा, जब ये हमर जीवन में उतरही, त आप सरुख हमर पहिचान ला विशेषता के लाइन में लेग के खड़ा कर दिही। हमन ला अपन मुंह ले बताए के जरूरत नहीं पड़े, बस हमन ला छोटे-छोटे उदिम ला करना है। तो छत्तीसगढ़ के सिनेमा घर मन में जतेक छत्तीसगढ़ी फिल्म लगे होही, आप सब ओला देखव, हमर संस्कृति आगू बाढ़े, कार कि यहू एक जौन है सशक्त माध्यम है। जोहार छत्तीसगढ़।